एक अच्छा का घी पियले बालू इहो महापात्र देवता है इहो हमरो घी पी ले मरब तो हाँ भाई तेरह ही होला काहे तेरह ही होला जी काहे 14 दिन पर काहे ना होला काहे ना होला ये ब्राह्मण देवता है यहाँ के जनक चाहे नहीं कुल बात हाँ का जाने के काहे 13 दिन पर होला बिहान भइले काहे ना हो जाला काहे ना होला है अब पानी के कर दियाला बाबूजी के बाबूजी के पिए वाला मुंह तो जरा दिए मरले तो ही है पानी के कर दियाला बताई नाम के रवा महापात्र बनी रवा ज्ञान के महापात्र नहीं डरे भागल बारे जरा के नहीं के बैठी सही डरे अब तो जकरा के मान दिया लोग के मान लेनु जाई तब का अब मान के ढाहे वाला काम छतरी तो करी ना छतरी है जा एक बार मान देली जा तो हो गइल मान देनी जा डराई मत छतरी है जा अपना करम पर अडिग रहिले जा करम पर रवा केहू ब्यास से फोन करके पूछी कि 13 दिन पर क्रिया काहे होला पूछी अच्छा 5 हाथ के लोगी काहे लियाला इहो 10 दिन काहे पानी दियाला छित जल पावक गगन समीरा पंच तत्व अति अधम शरीरा अधम कहल वैसे कि अधम है एकरा जे नहीं निमन लगी नहीं घूम जाला इसे अधम कहल 5 तत्व से बनल बा 5 हाथ के लोगी लियाला 10 दिन पानी दियाला शरीर में 10 गो दुआरी बा मालिक आ 10 के तृप्त कइल जाला बाबा जी लोग के मुताबिक तो तृप्त करा करब तृप्त करे वाला शरीर जरा दल आत्मा जीवात्मा जाके परमात्मा में मिल गई तो वो पानी दिया तक ना पीपर के 10 गो दुआरी में 10 के शांत कइल जाला नेखा जान का ना जान तो वैसे कि तू बड़ा है बड़ा सुजीत भाई का लगे गिन ला 2 गो अखिया 2 गो कानावा 2 गो नकिया 6 मुहावा 7 नाभि 8 को भइल 2 गो बतावे को परिक्रमा सब जानत नहीं जानत हो खो 2 घंटा बाद ओकर बेरा हो जाई एगो रेडिएटर है एगो चैम्बर ऑफ कॉमर्स 10 गो दुआरी में सब खुल है बा आ कुल ही से गंदगी निकलेला आँखियों से कीचड़ बहरियाला लोर बहेला उन छराहे लगेला जे पियले होई जानत होई हां जी कान में से खोंठी बिगत रह नाक में से का बिगत रह कहे के बा ठंडा में तनी भर सर्दी हो जाता है चाह तर केक लिखी तले भलाक दे 11 लिखा जाता एगो नाभिए हो बंद दरवाजा हो जाए बोले मुंह खोल देला लेके चल जाला अच्छा अल्ट्रासाउंड में सब कुछ लौकता मालिक सतीश बाबू अल्ट्रासाउंड में सब कुछ दिखाई दे रहा है ना फेफड़ा हृदय लीवर कौन अल्ट्रासाउंड में ही लौकता कि प्राण कहाँ बाबू कहने से बहक देता कि प्राण के अंत हो जाता है शरीर मर जाता है कौन बाप वैज्ञानिक लगे विज्ञान आगे है लेकिन पुराण से पीछे है यस यस विज्ञान आगे है लेकिन पुराण से पीछे है जननी कहाँ बने रहुआ हम खाली बौरे ना बोले निमनु बात कहिले ई कुल ना आवेला निमन कर कहे नहीं खे वो याद कर ले बनी खाली बिना मतलब के बात कोई दिन के ब्याह समय भाग जाता है ये होती के कहता कोई दिन के झलवैया उतना दिन के वहां का ब्याह उतना दिन के अरे वजन बरा भी गुदरी क्लास में नाम लिखाई लो नु तो ना बरा से हम मार्केट में बने गुदरी में पहले में ना गुदरी जना के घरी LKG माने कुछ का ज्ञान नहीं है KG भाई जा जे L के ले ले तो है गुदरी क्लास में नाम लिखाला ओकरा बाद वाला यू माने तुम KG जननी इस समय के मार मालिक अंतिम पद हो कहानी में बानी उहनु कहानी के अंतिम पद नहीं के चला कभी महाराज अच्छा सही बनी भरती वशिष्ठ बाबा गोड़ धले बड़े आरोवा तरह के हे प्रभु जी हे गुरुदेव जी अब हमारा ये है ना कि हमारा सब बड़ पापी बात के बा मोहि समान को पापु निवासु जेहि लगी सिया राम
बनवासु। अरे बताइए गुरुदेव जी। भरत जी कहले कि हमारे से बड़ केहू पापी बाना जेकर चलते भाई राम के आ माता तुल्य भौजाई सीता के भाई लक्ष्मण के वनवास हो गइल। हे गुरुदेव हमार जियल ठेना कहले का कहत तू बिना राजा के राजपाट उदास लगेला मुदई यही में अटैक कर देला राजपाट हथियावे खाती। हे भरत जौन खाती तहर बाप मर गइले जौन खाती तहरा भाई के वनवास हो गइल ओह राजपाट के संहारा राजा बन के अपना प्रजा का रक्षा करो। अरे गुरुदेव का कहत नहीं सारी बात मान ले मानी लेकिन बात रहो ना मानो हमारे को बात माने गुरुदेव जी सब है चले के अब भैया राम के लौटा के लेके आवे श्राद्ध संस्कार कइला के बाद राजा ना बन के सेन समाज सजावता रहे। कहते हे गुरुजी करम पटकल से फेड़ा पर से अबीछी मरल से दैव चलावले दाव घाव के करा के देखे लोग को ही राजपाट लेला के बाद रूगी हेनु कहे कि ढोंग कइले भाई लोग को ही कि ढोंग करत बा आ जगवा हंसी उड़ाई मोर पीर रघुवीर बिना अब केहुओ ना पड़िया विप्र वृंद के आगे कोई के श्री गुरु चरण मनाई सोचत मन में चलले बन में सेन समाज बाकी अटल अनुराग लहरी गई तरी।